ये मखरो वाह वाह ये भाई तुम के टिके नुरा लागला सोर लागला जेती लगी आई छे बोलू छे सते बोलबे की अलगा काहे कथा काहे अलगा किछि नै रे तुम के टिके नुरा लागला जेती मते लगी डर डर लागसी मते काने के डरू छ देख गो मामू मते काने के डरू खुआ खाय सारनु नरला यार जे छिन के घर के ढुकी दसो ना ढुकी दी मकरो घर के जो जिमा वाला के एटा पोले सते काले मकरो ईश्वरा बनर झरिया थी बाजू छमा दल रे बोल बोल मोर बोल ईश्वरा बनर झरिया थी बाजू छमा दल रे बोल बोल मोर बोल मकर एती राती केंता ढंगे आइलो पहले तमे एती राती केंता ढंगे आइलो मकरलो गोनू रे न रे गाड समय जे हउ जे रे बोलू छे सरी थिला सते के ए दिके जानी टनी टनी पर हाथ साड़ी अरे फिर दई चाहलो दु तीन दिस छेरली अरे दिके जानी टनी टनी पर हाथ साड़ी दई चाहलो दु तीन दिस छेरली ए देखते मुई 12टा घयता कोले हला मोर इज्जत नहीं न बोलछु अछि काथे लगी 12टा घयता कर जे देछ तू काहे सर पाए बुरी यार का जाना देख गुटे मोर घयता कपड़ा लता घिनी देबा गुटे घयता ब्लाउज किनी देबा आर गुटे घयता साया घिनी देबा आर गुटे घयता सोना घिनी देबा आर गुटे घयता मोबाइल घिन देबा आर गुटे घयता रिचार्ज कर देबा आर गुटे घयता जोर तपरे पैसा देबा आर कहमी हेंता मकरलो हां अरे दिके जानी टनी टनी पर हाथ साड़ी अरे तीन दई चाहलो दु तीन दिस छेरली अरे केबे नहीं गला तमर लहर झपर रे मकर मकर मोर मकर अरे केबे नहीं गला तमर लहर झपर रे मकर मकर मोर मकर बाउल एती राती केंता ढंगे आइलो ए तुम्हें किराती पहले तमे एती राती केंता ढंगे आइलो नागो तमे छुआ वाला से काना छिलो लाई काना खेलु थिलो कासी होय अबे भी खेलु छ तार के तमे तो अच्छा जे मुई जानी छ खेल देखमी के खेली देखने के पारी सते होएगो जे हमर मकरो के को खेलबे के एमा खेलबो के ताकर संगे टिकी काना गो तमे से छिलो जन खेलु थिलो जे को निमा मते डर लागसी को हरा काना के देखबो खाली फरके फरके दो खाना सबु जागा रे सबु जागा रे हाथ मारबालो जे काहेला आसी छ मते डर लागु छे डरू छ होय देखो रे मते काहेला जे डरू छ बोलू छे एमा मकरो घर के मकरो आला दर्शन के को निसारा तियाले नि डर लागे का करबो ट्रेन गाड़ी ना आस्ता त पंक्चर ही गला चौका साथे लगे लेट हैला सुना ये देखो तुमको उठे ओहन कथा रे कहू छे
ହେଲା ଜାଣିଛ ପୁରା ଆଇରନ ମରା ହେଇଛି ତମକେ ଗୋଟେ ଅଏନ୍ କଥାଟେ କହିମି ବଢିଆ ଯେ କରେ କରେ ପୁରା ବଢିଆ କଥାଟେ ସୁନ୍ଦର କଥାଟେ ହେଲେ ଏ ଶୁଣ ତ ତମ ଲଟ୍ରିକ ଫିଟିছে ରେ କାଣା ଲଟ୍ରିକ ଫିଟିছে ये मामे के भाई लोट কলর টিভি বিনা লাইন রে গলে বগ বগাই করে দিছুছে না গো মাউ খালি সুইচ চিপি দেবার টাইম লাগবা বগ বগানো আর কহুছু তুই কেতে প্রকার দেখবু आमे के भाई लॉटरी खेली थिलु जे ই 10 তারিখ নেই খেলি থাই ই গোলা 10 তারিখ হ্যাঁ হেই আরে লোক सकालो म এটা তো টিভি ফিটিছে রে মগরো अरे मन निने टकणा তোমার নিনিটা ओए এ মা তার কথা নেই কখনো তারটা ও দেখাটা হ্যাঁ সেটা কানা যে তুই বুঝিতিবু না মা সেনা তো লেখা হয়েছে ও দেখাটা কাঁটা যে সেটা সে বুঝবা ও দেখাটা কানা ওড়ো मकरलो ইয়ে মকর कि पमर पुरा कु गमन कि पमर पुरा कु गमन कह धन ग कह धन ग कह धन कि पमर पुरा कु गमन कि पमर पुरा कु गमन कह धन ग कह धन मकरलो किसो विपत्ति पहरिला मत संदेह लागिला गो मत संदेह लागिला किसो विपत्ति पहरिला मत संदेह लागिला गो मत संदेह लागिला तमर विचलित मन तमर विचलित मन कह धन ग कह धन मकरलो का हला आसी छे खुली करी कह बरिछे দুতিকা বইলে শুনাল সহি গুপত কথায়ে কহিবি মুই আর মতে পেশিছন্তি নন্দন कान्हो হ্যাঁ আর তুম ঠারে তাকর বলিছি মন পুরুষ মধ্যে এসে আর নন্দ সুত সঙ্গে বিহরিবু রঙ্গে সজনী মোর মকর ভাগ্যে পূর্ব ভাগ্য ধিলা তোর রে মকর मामू गो ए पिला सुनलो के भाई खर कथा के मते से मोर भंजा संगे सरे दउछ ए पिला तो शांते अछन गो ए माहे बाबू के जोर ही जो से का हला जी हेते लगे कहे पोठे संजे कहउछन खराब व्यवहार नहीं कहबा अंता नहीं बोलबा का से बोले से पिला तुमके भल पाउछन बोलुछ बोल पाली का हला हत्या ए राधिका बइले बाई की हेलु ए पाप चरित्र कहां सिकेलो দেখো এ বিলারো এটা যদি পাপ কথা হেলা বইলে ই পুইন কথা কেন রইলা अच्छा পন্ডা ভাই জান দিবে মা মুই নাই জানবা ए श्री कृष्ण टंटी माने भणो जा যে নেই চলে श्री कृष्ण टंटी माने भणो जा अरे एक कहिते पाउनु न जा एरे तो कारण ए मोर हृदय कंपन हेउ अछि जान सजनी रे सजनी दीमन पूरा रूह बाग रे सजनी
ପଶିମି ଚିରକି ପକାବୁ ଦେখ ତୋର ପଜାଡୁ ବାହାରି ଯିବା ଯେ ମକର ମକର ଏ ମିତା ମାସର ମାନଙ୍କୁ ହେନ୍ତା କଥା କହେସନ୍ এ ভাই দেখো পিলার কিছু অসুবিধা নেই ন এটে টেটে টেটে চারটা চলুছে 10 পট কুকুর ধোয়া লাগিছে মোরে তা খাই করে ভাই খাই ঘুসকি হেবরি চাল জিমা তোর ঠাটো নেই কোন রে মা কহ হেলা যে মকর লো এমি তো বিয়া হেলি ন কা হেলা মোর তো স্বামী অছন দেখ রে হ্যাঁ কাম বলছন যে তারপরে স্বামী আছে না গো তোর স্বামী আছে তুমি না জানি ঘটা গুটে করিছে যে তোর রং টেকা থাই কর ভুরভুস ঠিকই চিনা खाता नहीं की डोट नहीं की साई भी नहीं नहीं काय सुरे घता ससुर गुटे पाई छे जे काना कहबे हां कहमी কই দে মুসনা কই দে ধনা आगो मा तार ससुर जेन काम करसी जे काना कहबे কেন খটা বন্ধি পড়ছি ভাই खोटे मुती देसी गो যে মকর লো সেটা তো আচ্ছা হ্যাঁ तार सास फेर काना करसी जाइची কাম বলছি যে तार सास भैरीटा ভয়রি भैरी बियार काणीटा হ্যাঁ लुकर बाड़ दुआर दुआर जे करे नहीं होगी तेसी देख আর নন্দ গুটে পাইছি যে কানা কহেবু কেনটা হচ্ছে তার নন্দ কে যদি পারি দেলা বলে নিকে ও করব হেনতা বি আছে কানা সে বলুছি কি রে চিকিটু মকর লো যে তমকে কায় বাধুছে বলিছে এতি লাগি পিলা গুটে তিয়ার তারে কষি কাকে রেনতা খাইমি বলে গলবে কচো কচো ভাঙি কর খাই দেবু যা আ দেখ তো আগো ঘরে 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 পিলার কিছু অভাব নেই ন যে মকর লো হে তো হে তো তে বারবার করুছে মনারে সোন দুতি নবিনা রে সোন দুতি নবিনা কারিগর কুত কুত রত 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 ই ভাই কে কাহেলা যে নেই বলুছি নার মধ্যে দেখ বুয়ার জি কে 12টা ঘটা করিছে 22টা ছুয়া কেতে খাইবু খা তুই লাস্টারে মকর লো এটা তোমার এয়াতি চলিছে কাহেলা? আমার কলাহান্ডি রে নাই চলে এ দে ভঞ্জা বলছু তো মা নি চলে বলছু কুকুরা খাইব পুই আজি আনবো মাই মাই বলছি রে হালতা এটা কে কহবা কে কুকুরা খাইব ভঞ্জা তা করব ভঞ্জা আর গুটে বি কোসন গে কানে মাজি আনবো ভুসকি গাড়ি বসবো সুচকি এড়ে এড়ে জানা হিতিবা তারপরে সিনেমা মজা আছে না রোমান তোতে বারবার করুছে মনা তোতে বারবার করুছে মনার সোন দুতি নবিনা রে সোন দুতি নবিনা দুতি নবিনা রে সোন দুতি নবিনা মকর লো এতে বেলুটা টড়াবো নে বল তো মোটা হিট আছে মা কু কানা আছে জানি সমগ্র হ্যাঁ আরে পতি থাই অন্য পুরুষ যে করে তার নরকে বাস যে করে তার নরকে বাস পতি থাই অন্য পুরুষ যে করে তার নরকে বাস যে করে তার নরকে বাস মকর লো কে বলছে নিজের স্বামীকে ছাড়ি করি জলদি অলগা পুরুষ সঙ্গে তুমি সম্পর্ক রাখবো তোমাকে নরকরে বি জায়গা নেই মিলে জানিছ এলা ন মা মুই হে বানের পদ নেই সয় আর নেই রয় না কে গোলা অলগা পতি যদি বি করবো বলে পয়সা জো দেবা দেখ মোবাইল তো ডেলি রিচার্জ কর দেবা আরে হেনতা ফটো মনে দেখাবা বলেছো যে মার লগাটা খালি हेलो डार्लिंग आज बोलने लाबार मोबाइल रे रिचार्ज ने कोनोसी वीडियो भी टिके देखी नहीं आबार केते टका जे रिचार्ज करू छे जे হ্যাঁ বলতে বাজে 350 टका
দেখ সঙ্গে সঙ্গ হেন্তা ঘন্টারু ঘন্টা পাইবুরি মকলো এ নারী জনম কলা সংসার নারী ଥିଲେ ঘর সুন্দর গো নারী ଥିଲେ ঘর সুন্দর সংসার নাই চলে নারী বিনা সংসার নাই চলে নারী বিনা রে দুটি নবীনা রে দুটি নবীনা মুকলো কাଣା আছে জানিছ কেন আরে অনুসয়া সতী পণ ଦେଖିବଟି ରାମାୟଣ ଦେଖିବଟି ରାମାୟଣ ଅନୁସୟା ସତୀ ପଣ ଦେଖିବଟି ରାମାୟଣ ଦେଖିବଟି ରାମାୟଣ ब्रह्मा विष्णु शिव हेले बणा ब्रह्मा विष्णु शिव हेले बणा गोसो दुति नबीना रे दुति नबीना मुकलो मते जा कहलो न हम निनी आसुथिबे न जानिछ ए तो ये काहे नहीं कहबो 4 लाख टका दे कहलो मोर इच्छा थिले हेले में जाई पारमी नहीं कहलो तोते 50,000 दे ना गो मोर इच्छा थिले हेले में जाई पारमी सास अछन नंद अछन घरे मोर ससुर अछन मार गुली रे हे बाढगिरी मानकू 4 लाख दे चल चार रे मते बड़ा डर लागसी काने के डरू छु घर संसार कर कर तोर है बुचा हम निनी बाटे बाटे अछन देखजो कि छुआ पिला भी पाए बुचा के मुकलो निनी बाटे बाटे अछन देखजो है मार गुली हेता के चल जी चल हे मनी मकर बोली मी कहूचा धन हर पोलरे दुती सजनी कथा घे मान चल हे मोर कथा घे मान नहीं हला कंता आवाज नहीं हला कंता आवाज कई देख भाई कोशिका कर बुढ़ा टा हमने देखु छे एरे टार कोशिका के देखि छु को हमर बारियाडे झाके जेते सोते रे भाई रे पीला पूरा कोशिका के रहता हो छे बोलु चारंता करूछियो तोमर आड़े नहीं न हमर ने कासु पूरा लब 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 कोशिका আছে हे मनी मकर बोली मी कहूचा धन हर पोलरे दुती सजनी कथा घे मान हे मोर कथा घे मान तुम्हें जल्दी जल्दी पोलरे धन हमर निनी आसी गले तुमके गो गाली देवे न जरे कोरी बड़ नखियो तुम्हें जल्दी जल्दी पोलरे धन ये हमर निनी आसी गले तुमके गो गाली देवे न काना देबो हे मली मकर बली मी कहूचा धन पोलरे दुती सजनी कथा घे मन मली मकर बली मी कहूचा धन पोलरे दुती सजनी कथा घे मन तुम्हें जल्दी जल्दी पोलरे धन जल्दी जल्दी पोलरे धन निनी आसी गले तुमके गो गाली दे देना
জানিছে ধন তোমার গুণা চলন আরে লন্দর পন্দর কথা মতে গো নাই কহনা জানিছে ধন তোমার গুণা চলন আরে লন্দর পন্দর কথা মতে গো নাই কহনা असती नारी कांजे हसुबारी पिटी पिटी हाड़ पंजना भांगी दे मन मलिमा कर बनी भी कहूच धन बोलारे दुटी सजनी कथा के मान कथा के मान मुकरलो ओ वाओ तुम्हें जल्दी जल्दी पोलारे धन गाड़ी दे देना जल्दी जल्दी बोला रे धना से बोला चल को गाड़ी दे देना जे मकरलो मकरा तमे जाओ से पिला के कहि देबो जे से माने निजे आसबे सत्य होइलो तुम्हें नहीं जो नाइलो नाही जामी अच्छा काना कहमी कैसे पिलागे कहि देबो का बोली करी मोर माई घरे डके पठिछन हाँ तमे निजे गले पर विश्वास करबे सत्य होए ठीक है ताले सजनी मोर कथा तो नहीं मानलो भाई के पछे पछताबू जानबू पिला जेते बेले मैं चाकरी करबा सेते बेले जानबू 22,000 पारे के दिने के 22,000 कमाबा मैं चाकरी रे जान तो सुंदरी दीचा बोल जुगे तार मुहे देख केनता ब्रोड बहला न जे देख ब्रोण नहीं जानबा पेंड्रम प्लस लगला छाबा तोर बोलिया नहीं के तोर बोटाली अरे हे तार देख बुआर जे करे 22टा छुआर मां चाली गोले भाई खाई माने इमा दूती का बोइले जाउची मुही मोर बल सयनी मानी दो नाही ए मसुड़ी राधिका नजरे तरा अरे गोला बेला तत मारुटे करो गिटवा बुढ़ा